बोली बोली शंकर भगवान की। रिकॉर्डिंग बाय नंदलाला फिल्म समस्तीपुर। म्यूजिक बाय झमटिया से जलावा उठेबे देबौ 500 बाबा थानेश्वर पर चढ़ेबे देबौ 500 डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500। रिकॉर्डिंग बाय नंदलाला फिल्म समस्तीपुर। अइले ह घर से तकावर उठावे लोटवा में जल ह त पूरा पूरा बाटे बोल दे तू अपन कांवर के रेट गे औरो छै बम सब करैबौ तोरा भेट गे औरो छै बम सब करैबौ तोरा भेट गे अइले ह घर से तकावर उठावे लोटवा में जल ह त पूरा पूरा बाटे बोल दे तू अपन कांवर के रेट गे औरो छै बम सब करैबौ तोरा भेट गे सब का से पहिले त बोले लागी बम बम बोले लागी मांगानी में तोहरा के बोले पड़तौ बम बम बोले पड़तौ बम डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500। रिकॉर्डिंग बाय नंदलाला फिल्म समस्तीपुर। हमें तो छियै शिव शंभू के चेला बात नहीं मानबे त चिलम पिएला रखबे गे कामर से कामर सजा कर नमरी रुपैया से भर जैतौ झोला हमें तो छियै शिव शंभू के चेला बात नहीं मानबे त चिलम पिएला रखबे गे कामर से कामर सजा कर नमरी रुपैया से भर जैतौ झोला कांवर उठे बही त देबौ तोरा 500 डीजे संजय रविन ओमो देतौ तोरा 500 डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 डीजे पर कमर हिलेबे देबौ 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500 कांवर उठा के चलिए देबौ तोरा 500। नंदलाला फिल्म